नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज धर्म ध्याड़े दे मौके पर तुं'दा सारें दा मता मता हिरखी मल्हार करनी आं। धर्म ध्याड़े दी त्यारी तुसें बी करी लेई होनी, इत्थै में बी त्यारी करना शुरू करी दित्ती ऐ। जेह्ड़ा असें भांडा रक्खना, भाएं ओह् मिट्टी दा होए, स्टील दा होए जां जेह्ड़ा बी होए, ओह्दे आस्तै पैह्लें इक आसन बनाया जंदा। ते इत्थै में द्रोपड़ां बनानियां न। थुआढ़े पता निं द्रोपड़ां बनदियां न जां नेईं, सारें दा अपना अपना गै रवाज होंदा। पर अस केह् करने आं कि द्रोपड़ां बनाने आं, जिन्ने पित्तरें दियां बनानियां, भांडा रक्खना, उन्नियां गै तुहानू द्रोपड़ां बनाने पौनियां न। ते इत्थै जेह्ड़ियां द्रोपड़ां न साढ़े एह्दे च, डुग्गर लाके च जां डुग्गर प्रदेश च, एह् बड़ियां देवी देवतें गी चढ़ाइयां जंदियां, बक्खरे बक्खरे मौकें पर बनाइयां जंदियां। जि'यां अज्ज हाड़ म्हीने दी बड़ी बड्डी संगरांद ऐ, ते इस दिन धर्म ध्याड़ा होंदा। ते इसी धर्म ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, एह् पितरें दे नांऽ समर्पित होंदा। मतलब, इस दिन पितरें दे नांऽ लोक पानी दा भांडा भरियै, फल फ्रूट, फिर मतलब जो बी यथा योग्य समर्था होए, ओह् दिंदे न। द्रोपड़ बनाने ताईं दो पेड़े लैने, ओह्दियां चकलियां बनाई लैनियां, बिच्च ओह्दे घ्यो लाई लैना। एह्दे च कोई लून खंड निं लानी, बस थोह्ड़ा हारा धूड़ा भरोरियै बस इसी असें बेली लैना। तुस निक्की बड्डी कोई बी बनाई सकदे ओ, पर में थोह्ड़ी बड्डी गै बनानी ऐ कि अगर कुसै गी खाने गी दित्ती जाए ते कम से कम ओह्दा रज्ज ते होए बेचारे दा। बस इ'यां करियै इसी बनाई लैना। इसी अस अपने ञ्याणें ताईं इ'यां बी बनाने आं, सैल्ला लून मर्च लाइयै जां खंड लाइयै जां गुड़ लाइयै, बड़ियां सोआदलियां होंदियां न। पैह्लें पैह्लें जि'नें दिनें बड़े पीज़े बर्गर नेईं होंदे, उ'नें दिनें ञ्याणें दी इ'यै गै पकवान होंदी ही। बड़े हद्द ऐ त्रिकौनी परौंठी, चौरस परौंठी ते जां फ्ही द्रोपड़ा। द्रोपड़ें दियां जिसलै दो तैह्मां अस बक्खरियां करने आं ते साढ़ियां मम्मी जेह्ड़ियां हियां, ओह् इं'दे च सब्जी दी स्टफिंग भरियै रोल बनाइयै, जिसी कुक्कू आखदे, ओह् बनाइयै ते फिर दोबारा उसी घ्यो जां बटर लाइयै ओह् बच्चें दे हत्थ च फड़ाई ओड़दियां होंदियां हियां। ञ्याणे चलदे फिरदे गै खाई लैंदे हे। पर अजकल्ल तुहानू सारें गी पता, पैकटें दा गै जमाना ऐ। एह् दिक्खो हां, बस इ'यां करियै असें द्रोपड़ां बनाई लैनियां, जिन्नियां बी थुआढ़े बनदियां होन। साढ़े जि'यां हून में अपने सस्स सौह्रे दा केह् करना, ते असें इत्थै दो द्रोपड़ां गै बनानियां। इक द्रोपड़ में होर बनानी ऐ, जेह्दी बल बाह्नी ऐ। बस इ'यां करियै इसी बेली लैना। एह् द्रोपड़ बी जेह्ड़ी ऐ, साढ़े डुग्गर दी इक पकवान दे बिच्च आंदी होंदी ही ते लोक इसी बड़े चाएं कन्नै खंदे हे। अज्ज बी खाने आह्ले खंदे न, पर बच्चें गी, ञ्याणें गी अजकल्ल इन्नी सोआद निं लगदी द्रोपड़। पर एह् जेह्ड़ी धर्म ध्याड़ा ऐ, इस मौके पर खास करियै एह् बनदियां न एह् द्रोपड़ां। एह् जेह्ड़ी हाड़ म्हीने दी संगरांद होंदी ऐ, इसी तमते जां धर्म ध्याड़ा बी आखदे न। एह् बक्खरी बक्खरी जगहें सारे देश च गै मनाई जंदी ऐ। एह् दिक्खो, एह्दे दो लेयर बनी गेइयां एह्दियां अराम कन्नै। इस दिन जेह्ड़ी शुरुआत करदे न लोक, ओह् न्हान धोने कन्नै ते सूरज दी उपासना कन्नै शुरू करदे न। ते ओह्दे बाद ऐसी धारणा ऐ कि एह् सारा करने कन्नै मनै दी शुद्धि होंदी ऐ ते घरै च सुख समृद्धि दा बाद्धा होंदा। जिसलै अस अपने पूर्वजें गी, पितरें गी मन्नने आं। एह् दिक्खो हां, इत्थै में एह् रक्खी दित्ता घड़ा, ते घड़ा रक्खने दे बाद एह् मेरे कोल पलाह् दा डूना गै हा, पत्तर ते मेरे कोल नेईं ऐ हा। पलाह् दे पत्तर पर गै आखदे एह्दा म्हातम होंदा ऐ, जेह्ड़ी द्रोपड़ रक्खनी। एह् भांडा रक्खेआ, भांडे दे उप्पर मेरा एह् जेह्ड़ा डूना हा, एह् सुक्की दा हा बिल्कुल, इसी में पानी च पाइयै थोह्ड़ा जेहा हारा कीता हा। उस बजह कन्नै में इक टिशू रक्खेआ, एह् द्रोपड़, एह् गुड़, ते एह् फल फ्रूट, ते बस। हून असें दूई जेह्ड़ी द्रोपड़ ऐ, ओह्दा जिसलै दूई बारी करना, ओह्दा बी करी लैना। ते इ'यां गै एह् जेह्ड़ा पक्खी, चप्पल, लोक छत्तरी बगैरा बी दिंदे न, खंड, शरबत, एह् आई गेआ मेरा, जेह्ड़ी बल बाह्नी ऐ में, ओह् पिच्छें रक्खी दित्ती। एह् दूई बारी जेह्ड़ा में मनसना, एह् ओह्दा ऐ। इसी मनसने दा जां एह्दा करने दा म्हत्तव इ'यै ऐ कि अस शायद, साढ़े जेह्ड़े पूर्वज जेह्ड़े हे, ओह् बड़े स्याने हे। उ'नें कुसै ना कुसै तरीके कन्नै ना पितरें गी भुल्लन दित्ता, ना धियें ध्यानें गी भुल्लन दित्ता। उ'नें इक, मेरे ख्याल च, शायद तरीका बनाया होना कि इ'नें दिनें गर्मी बड़ी होंदी, तुस पितरें दे नांऽ दा गै सेही कुसै गी भांडा देओ, जेह्ड़ा पानी कम से कम पियै ते सेही। उ'आं गै जेह्ड़ा एह् मनसना भांडा, एह् भांडा मनसियै असें जां पंतें परोह्तें गी देना ते जां फ्ही घरै दियां धियें ध्यानें गी देना। लोक इस दिन घरै दियां धियें ध्यानें गी घर सद्दियै, उ'नेंगी आदरयोग देइयै भांडा, समान मनसियै दिंदे न उ'नेंगी ते बठाइयै रुट्टी पानी खलांदे न। शायद एह् इक तरीका बनाया होना उ'नें कि साढ़े जेह्ड़े रिश्ते न, कुसै ना कुसै बजह कन्नै ओह् बी बने दे रौह्न ते अग्गें चलन। एह् में मुन्ने गी लाया, एह्दे कोला गै में कराना। बस इ'यां कराइयै पानी दा भरोचे दा घड़ा ते एह् में बल, एह् में ओह्दे कोला पैह्लें मनसाई लेआ ते हून इसी में बल आस्तै लग्गी आं भेजन। मते सारे लोक इस दिन लंगर बी लांदे न, मिट्ठे पानी दे, अम्ब, खरबूजे, फल बगैरा बंडदे बी हैन ते मते सारे पकवान बी बनांदे न। इस दिन देसी अम्बें गी टपाका बी लगदा ऐ, मतलब अम्ब थल्लै डिग्गना शुरू होई जंदे पक्की पक्कियै। साढ़े बजुर्ग जेह्ड़े हे, में बार बार आखनी ऐ, ओह् बड़े स्याने हे। ओह् सोचदे हे कि जेह्ड़े, जिं'दे कोल है, ओह् कम से कम उ'नें लोकें गी ज़्यादा ज़्यादा देन जेह्ड़े थुआढ़े अग्गें पिच्छें परिवारें च जिं'दे कोल नेईं ऐ। आखने दा मतलब एह् ऐ कि अपने जेह्ड़े रीति रवाज न, इ'नेंगी असें चेता रक्खना चाहिदा। धियें भैनें गी घर सद्दियै उ'नेंगी फल फ्रूट दा लालच ते नेईं होंदा उ'नें कुड़ियें गी कि भई अस घर आगियां ते सानूं कुछ थ्होग। इक रिश्ते बने रौंह्दे न, इक रिश्तें च परिवार मिठास बनी रौंह्दी ऐ। कुड़ियें गी बी एह् लगदा, धियें ध्यानें गी, कि साढ़ी बी कुसै गी चाह् ऐ तां सानूं घर बापस सद्दा दे ऐ। लैने दा कोई पिच्छें नेईं मुड़ना चांह्दा। आखने दा मतलब एह् ऐ कि शायद एह्, मेरे ख्याल च ते इ'यै ऐ कि साढ़े एह् जेह्ड़े डुग्गर दे ध्यार हे, इं'दे च मता सारा इ'यै गै बनाए दा हा उ'नें कि अगर कोई कुसै गी, पंतें परोह्तें गी जां उ'नेंगी नेईं देना ते कम से कम अपनी धियें ध्यानें गी देई ओड़ो, दोह्तरू गी देओ। आखदे ओह्दे कन्नै बी जेह्ड़ा थुआढ़ा दान पुन्न ऐ, ओह्दा फल बधदा। बधदा जां नेईं बधदा, ओह् पता निं, पर इक रिश्तें च मिठास शायद बनी रौंह्दी होनी। में बी अपना फर्ज थोह्ड़ा जेहा पूरा कीता ऐ। परमात्मा उ'नेंगी समर्पित करै जिं'दे नांऽ पर में कीता। मते सारी जगहें अज्ज दे दिन छिंजां होंदियां, मेले लगदे न, ते इ'नें सारे रीति रवाजें कन्नै मेरे ख्याल च ते एह् ऐ कि हिरख बने दा रौंह्दा, है ना? पता निं, ज़्यादा ज्ञानवान ते में नेईं ऐ, पर उम्मीद इ'यै ऐ कि शायद इ'यां होंदा होना। दान पुन्न दे कम्म जेह्ड़े न, साढ़े डुग्गर प्रदेश च लोक करदे रौंह्दे न और करने बी चाहिदे न। उम्मीद करङ तुसें गी अज्ज दा वीडियो पसंद आया होग। इक बारी फ्ही तुसें सारें गी धर्म ध्याड़े दियां जां धमदेह् दियां मतियां मतियां हिरखी मबारखां। हसदे र'वो, बसदे र'वो ते इ'यां गै खुश र'वो।